भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह अपना इंटरव्यू के दौरान एगो बात बतौलन आ कहलन कि ई बात जब तक हम रहब तब तक हमरा याद रही। वो वहाँ के घटना रहे बिहार में पवन सिंह एगो फिल्म के प्रमोशन खातिर पटना गइल रहन और वहाँ कार्यक्रम भी रहे। वही कार्यक्रम के दौरान कार्यक्रम के बीच से एगो लड़की मंच के पास जाके प्रशासन से कहलस कि पवन सिंह से हम मिलल चाहतानी। तो प्रशासन पवन सिंह के आदेश लेके वो लड़की के मंच पर ले गई, पवन सिंह से मिलवैलस। पवन सिंह से मिलला के बाद वो लड़की कहली कि हमरा हाथ पर ऑटोग्राफ दी। जैसे ही पवन सिंह उनका हाथ पर ऑटोग्राफ दिहलन वैसे ही वो लड़की पवन सिंह के पकड़ लिहलस और एगो किस ले लिहलस। किस लेला के बाद में स्टेज पर हाहाकार मच गई। तो पवन सिंह कहलन कि भैया छोड़ द जाए दो, अब का कर बजा, जौन होखे के रहे तो हो गई। पूरा दर्शक देखे लागल। पवन सिंह कहलन कि वो लड़की के मन से बाहर ले जाइन जा और बकायदे ओकरा घरे पहुंचा देव जा। पवन सिंह के कहला पर प्रशासन वो लड़की के घर तक पहुंचा दिहलस। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।